तो दोस्तों कैसन बानी जा आप सभी। हम आशा करते हैं कि सारा लोग खुश और हैप्पी होई। तो आज हम लेके आइल बानी गाजर के रसगुल्ला बनावे के बहुत आसान हो ये तरीका। तो चलिए जा फ्रेंड्स आज की मजेदार रेसिपी देख लिया जा। सबसे पहले हम गाजर के छील के छोटा छोटा टुकड़ा में काट ले बनी जा, आप लोग देख सके नहीं जा। अब का कल जी कि गाजर के मिक्सी जार में डाल दिहल जी और एकरा के 2 बार चला के बढ़िया से पीस लिहल जी। अब का कल जी कि पैन में थोड़ा सा घी गरम कर जी और घी जब गरम हो जाए तो सारा पेस्ट के हमने की जो गाजर बना के रख लेने जा ओके हमने के पैन में डाल दिहल जी। अब एके बढ़िया से 2 मिनट अच्छा तरीका से भून लिहल जी और तब तक भूनल जी जब तक कि गाजर के जौन पानी बा बढ़िया से सूख ना जाए। यही तरीका से लगातार चलावे के रहे के बा और बीच बीच में के चला के बढ़िया से भून लेवे के बा। ये जा आप लोग देख सकेनी जा गाजर के जौन पानी बा पूरा तरीका से हम सुखा देले बनी फ्रेंड्स। ये देखी एकर कलर भी पहले से ज़्यादा डार्क हो गई बा। अब का कल जी कि जब एमे अच्छा तरीका से हमने के गाजर के पानी सूख जाए तब हमने के में डाल दिहल जी 1 कप दूध, जौन की हम मलाई वाला दूध ले बनी, जौन की घर के ही दूध है। आप लोग अमूल वाला भी दूध ले सके नहीं जा। तब का कल जी सारा दूध के हमने के पैन में डाल दिहल जी फ्रेंड्स और पलटा की मदद से चला के बढ़िया से खौला लिहल जी और दूध के अच्छा तरीके से चला के पका लिहल जी। और इजा दूध के फाटे नहीं के देवे के। अब आराम से के चलावे के रहे के बाद ताकि जो हमने के गाजर बा अच्छा तरीके से पक जाए दूध के साथ। और बीच बीच में थोड़ा थोड़ा करके दूध हमने के डालत रहे के बाद आप लोग ज़्यादा मतलब मात्रा में भी दूध डाल सके नहीं जा। ज़्यादा अगर आप लोग इनमें दूध रखल चाहते हैं जा तो अपना हिसाब से जो दूध डाल ले जा। अब सारा दूध के हमने के का करे के बाकी पका देवे के बाटे। और इजा हमने के अब का कर जी फ्रेंड्स के तेज़ आंच कर दिली और तेज़ आंच पे बढ़िया से हमने के ये गाजर और दूध के बढ़िया से पका ले जी। एजा आप लोग इलायची पाउडर भी डाल सके नीजा टेस्ट खातिर। और एजा थोड़ा सा आप लोग मावा भी हमें डाल सके नीजा, अगर आप लोग के पास होखे ना होखे तो इसे भी बना सके नीजा। अब का कर जी कि जब हमने के पूरा बढ़िया से ही पेस्ट हमने के जो दूध बा जल जाई तब एक कलर जब चेंज हो जाई तब हमने के 1 कप में डाल दिल जी सूजी, जो उनके हम 200 ग्राम सूजी डाले बनी। तो जितना आप लोग के मिठाई बनावे के होई ओकरा हिसाब से जा आप लोग सूजी डाल ले जा, मतलब कि जितना गाजर होई आप लोग के पास उतना। अब बढ़िया से का कर जी कि सूजी के अच्छा से तरीके से पका लेवे के बाद और जैसे जैसे सूजी फूलत जाए वैसे वैसे जो दूध बाटे एकदम से सूख जाए। ये जा आप लोग देख सके नहीं जाए एकदम से हमने के जा डो जैसा बन के तैयार हो चुकल बाटे, मतलब कि आटा जैसा हमने के जो पेस्ट बावे तैयार हो गई बा। कुछ देर और के पका देहल जी और पका के का कर जी गैस के बंद कर देहल जी। अभी देखिए कितना बढ़िया हमने के बढ़िया से ही पेस्ट बन के तैयार हो चुकल बा फ्रेंड्स। तब चली जा गैस के हमने के का कर जा कि बंद कर देहल जा। अब एक जगह ही सिमट के आ चुकल बाटे, ये देखी जा। अब एक कोनो बर्तन में निकाल लेहल जी और निकाल के ठंडा होके देहल जी। तो चलिए जा फ्रेंड्स कोनो बर्तन में हमने के निकाल लिहल जा। तो इस जगह हम प्लेट में निकाल के रख ले बनी और एकरा के फैला देतनी ताकि बढ़िया से ठंडा हो सके और हमने की मिठाई बना सकी जा। तभी के हम बढ़िया से फैला के रख ले बनी। अभी जा हम ले ली थोड़ा सा मावा, जौन की घर के ही मावा हटे, और ये 1 चम्मच मिल्क पाउडर। अब का कर जी कि सारा चीज़ के हाथ की मदद से चाहे चम्मच से करा के मिला ले जा थोड़ा सा दूध डाल के। तो हम मावा ले बनी, ये वजह से हम मावा से ही के बना लेते नहीं। अगर आप लोग के पास घर पे मावा ना होके तो आप लोग थोड़ा सा नारियल घिस के और थोड़ा सा मिल्क पाउडर डाल के बढ़िया से हम एजा पेस्ट तैयार कर ले जा। तो एजा हमने के पेस्ट तैयार हो गई बात एक एक करके सारा गोली की हमने के जा बना के तैयार कर लिया जी। तो यही तरीके से दोनों हाथ के बीच में रख के और गोल गोल बॉल के जैसा हमने के बना लेवे के बा। अब लिहल जी गाजर जौन की ठंडा हो चुकल बाटे और बीच में करा के चपटा कर दिहल जी, मतलब कि गहरा कर दिहल जी। और जौन हमने के गोली बना के रख ले रहनी है जा ओकरा के काकल जी की गाजर में तरीका से जे तरह हमने के चकवा बनानी जा रोटी के वही तरीके से करा के बना लेवे के बा। और बढ़िया से करा के हमने के दोनों हाथ से दबा के सेट कर लेवे के बा। तो ये देखिए जब फ्रेंड्स कितना बढ़िया से हम मिठाई के सेट कर लेते नहीं। यही तरीके से आप लोग भी गाजर के जौन पेस्ट बा अंदर खोआ भर के सेट कर ले जा। अब यही तरीके से सारा हम मिठाई के बना के पहले ही से रख ले रहनी है। अब का कल जी कढ़ाई गरम कर जी और हमने के तेल पहले से ही गरम हो चुकल बा। एक एक करके सारा गाजर के कढ़ाई में डाल दीजिए, मतलब कि थोड़ा थोड़ा करके भी आप लोग निकाल सके नीचे। अब बीच में करा के फैला दिहल जी, थोड़ा सा जगह बाच गई बा तो उसमें भी हम नीचे डाल देते नहीं और बढ़िया से के पका लेते नहीं। 10 मिनट के पकावे में थोड़ा सा टाइम लगी और हल्का हल्का आँच पे के बढ़िया से पका ले जा। अभी बढ़िया से पाक के रेडी हो चुका बा फ्रेंड्स, ये देखी जा। अब एक काकल जी की कोनो बर्तन में हमने के निकाल के रख लिया जी, जब बढ़िया से ही पाक जाई त ये बढ़िया से अब पाक चुकल बा। ये देखी जा, ये देखी कितना बढ़िया कलर आयल बाटे। तो चली जा कोनो बर्तन में निकाल के रख लियल जा। अब वही पैन में 1 कटोरी चीनी डालल जी और थोड़ा सा पानी डाल दियल जी और ये जो 2 तार के चाशनी बना के तैयार कर लियल जी। अब चीनी के पहले घुले दियल जा, थोड़ा सा इलायची पाउडर डाल दियल जा, एमें आप लोग केसर भी डाल सकेनी जा, केसर के धागा भी। अब बढ़िया से चीनी जौन बावे हल्का फुल्का घुल जाए ओकरा बाद हमने के में मिठाई के ट्रांसफ़र कर जी। तो देखिए हमने के जौन चाशनी बा बन के तैयार हो चुकल बा।
अब एके चेक कर लिहल जा। तब पूरा तरीका से हमनी के चाशनी बन के तैयार हो चुकल बा फ्रेंड्स। अब का कइल जी, गैस के बंद कर दिहल जी और चाशनी के हल्का ठंडा होके दिहल जी। और पूरा तरीका से ठंडा हो गइल बा। अब का कइल जी, कि करके सारा गाजर के हमनी के पैन में डाल दिहल जी और कुछ देर यही तरीका से छोड़ दिहल जी। जब 10 मिनट हो जी तब हमनी के मिठाई के कोनो बर्तन में निकाल लिहल जी। तो 10 मिनट हो चुकल बा और मिठाई जौन बावे चाशनी के पी लेले बा। तब चली जा एगो बर्तन में निकाल के आप लोग के दिखाओ तनी। ये देखी सारा मिठाई के हम एगो प्लेट में निकाल लेतनी और ऊपर से गुनगुना चाशनी गिरा देतनी। ये देखी पूरा चाशनी के हम गिरा देतनी फ्रेंड्स। तो ये देखिए जब फ्रेंड्स कितना बढ़िया हमनी के गाजर के रसगुल्ला बन के तैयार हो चुकल बा। बहुत ही टेस्टी और बहुत ही यमी बाटे। तो अगर आज की हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई लोग के तब प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और हमारा चैनल पे पहली बार आइल बन जाए तब प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लीजिए। तो चलिए जब हम कटिंग करके दिखाओ तनी। ये देखिए कितना टेस्टी गाजर की मिठाई बन के तैयार हो चुकल बा। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल जी काल।